श्री गणेशाय नमः। अथ श्री विष्णु शतनाम स्तोत्रम्। ओम वासुदेवं हृषीकेशं वामनं जलशायिनं जनार्दनं हरिकृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुम् अनन्तमजमव्ययं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेत्तारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुम् आनन्दं वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानदं परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय स भवेद् वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रायणसहस्राणि कन्यादानशतानि च गवां लक्षसहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। अथ श्री नारायण नामावली स्तोत्रम्। नारायणाय शुद्धाय शाश्वताय ध्रुवाय च भूतभव्यभवेशाय शिवाय शिवमूर्तये शिवयोनिः शिवाद्याय शिवपूज्यतमाय च घोररूपाय महते युगान्तकरणाय च विश्वाय विश्वदेवाय विश्वेशाय महात्मने सहस्रोदरपादाय सहस्रनयनाय च सहस्रबाहवे चैव सहस्रवदनाय च शुचिस्रवाय महते ऋतुसंवत्सराय च ऋगयजुःसामवक्त्राय अथर्वशिरसे नमः ऋषिकेशाय कृष्णाय द्रुहिणोरुक्रमाय च बृहद्वेगाय तारक्ष्याय वराहायैकशृङ्गिणे शिपिविष्टाय सत्याय हरएथशिखण्डिने हुताशायूर्ध्ववक्त्राय रौद्रानीकाय साधवे सिन्धवे सिन्धुवर्षघ्ने देवानां सिन्धवे नमः गरुत्मते त्रिनेत्राय सुधर्माय वृषाकृते सम्राडुग्रे संकृताय विरजे संभवे भवे वृषाय वृषरूपाय विभवे भूर्भुवाय च दीप्तसृष्टाय यज्ञाय स्थिराय स्थविराय च अच्युताय तुषाराय वीराय च शमाय च जिष्णवे पुरुहूताय वसिष्ठाय वराय च सत्येशाय सुरेशाय हरएथशिखण्डिने बर्हिषाय वरेण्याय वसवे विश्ववेधसे किरीटिने सुकेशाय वासुदेवाय सुष्मिणे बृहदुःख्यसुषेणाय युग्मे दुन्दुभये तथा भये सखाय विभवे भरद्वाजे भयाय च भास्कराय च चन्द्राय पद्मनाभाय भूरिणे पुनर्वसुभृतत्वाय जीवप्रभविषाय च
वषट्काराय स्वाहाय स्वधाय निधनाय च ऋचे च यजुषे साम्ने त्रैलोक्यपतये नमः। श्रीपद्मायात्मसदृशे धरणीधारणे परे सौम्या सौम्यस्वरूपाय सौम्येषु मनसे नमः। विश्वाय च सुविश्वाय विश्वरूपधराय च केशवाय सुकेशाय रश्मिकेशाय भूरिणे हिरण्यगर्भाय नमः। सौम्याय वृषरूपिणे नारायणाग्र्यवपुषे पुरुहूताय वज्रिणे वर्मिणे वृषसेनाय धर्मसेनाय रोधसे मुनये ज्वरमुक्ताय ज्वराधिपतये नमः। अनेत्राय त्रिनेत्राय पिङ्गलाय विदुर्मिणे तपो ब्रह्मनिधानाय युगपर्यायिणे नमः। शरणाय शरण्याय भक्तेष्टशरणाय च नमः। सर्वभवेशाय भूतभव्यभवाय च पाहि मां देवदेवेश कोऽप्यजोषि सनातनः। एवं गतोऽस्मि शरणं शरण्यं ब्रह्मयोनिनां स्तव्यं स्तवं स्तुतवतस्तत्तमो मे प्रणश्यत। अथ श्री बृहस्पति स्तोत्र। ओम अस्य श्री बृहस्पति स्तोत्रस्य गृत्समदर्षिः अनुष्टुप् छन्दः। बृहस्पतिर्देवता बृहस्पतिप्रीत्यर्थं जपे विनियोगः। गुरुर्बृहस्पतिर्जीवः सुराचार्यो विदाम्बरः वागीशोधिषणो दीर्घ श्मश्रुः पीताम्बरो युवा सुधादृष्टिर्ग्रहाधीशो ग्रहपीडापहारकः दयाकरः सौम्यमूर्तिः सुरार्च्यः कोमलद्युतिः लोकपूज्यो लोकगुरुर्नीतिज्ञो नीतिकारकः तारापतिश्चाङ्गिरसो वेदवेद्यः पितामहः। भक्त्या बृहस्पतिं स्मृत्वा नामान्येतानि यः पठेत् अरोगी बलवान् श्रीमान् पुत्रवान् स भवेन्नरः। जीवेद्वर्षशतं मर्त्यः पापं नश्यति नश्यति यः पूजयेत् गुरुदिने पीतगन्धाक्षताम्बरैः पुष्पदीपोपहारैश्च पूजयित्वा बृहस्पतिं ब्राह्मणान् भोजयित्वा च पीडाशान्तिर्भवेत् गुरोः। अथ श्री बृहस्पति कवचम्। अस्य श्री बृहस्पति कवच स्तोत्र मंत्रस्य ईश्वर ऋषिः अनुष्टुप् छन्दः। गुरुर्देवता गं बीजं श्री शक्तिः क्लीं कीलकं गुरुप्रीत्यर्थं जपे विनियोगः। अभीष्टफलदं देवं सर्वज्ञं सुरपूजितं अक्षमालाधरं शान्तं प्रणमामि बृहस्पतिं। बृहस्पतिः शिरः पातु ललाटं पातु मे गुरुः कर्णौ सुरगुरुः पातु नेत्रे मे भीष्टदायकः जिह्वां पातु सुराचार्यो नासां मे वेदपारगः मुखं मे पातु सर्वज्ञो कंठं मे देवता गुरुः भुजावाङ्गिरसः पातु करौ पातु शुभप्रदः स्तनौ मे पातु वागीशः कुक्षिं मे शुभलक्षणः नाभिं देवगुरुः पातु मध्यं पातु सुखप्रदः कटिं पातु जगद्वन्द्य ऊरू मे पातु वाक्पतिः जानुजङ्घे सुराचार्यो पादौ विश्वात्मकस्तथा अन्यानि यानि चाङ्गानि रक्षेन्मे सर्वतो गुरुः इत्येतत् कवचं दिव्यं त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत्। अथ श्री अच्युताष्टकम्। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये
वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः। कृष्ण गोविंद हे राम नारायण श्रीपति वासुदेव जित श्रीनिधे। अच्युतानंत हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक। राक्षसक्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभू पुण्यताकारणः। लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो गस्त्यसम्पूजितो राघवः पातु माम्। धेनुकारिष्टको निष्टकृतवेषिणां केशिहा कंसहृद् वंशिकावादकः। पूतनाकोपकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा। विद्युदुद्योतवत् प्रस्फुरद्वाशसं प्रावृडम्भोदवत् प्रोल्लसद्विग्रहम्। वन्यया मालया शोभितोरःस्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे। कुञ्चितैः कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत् कुण्डलं गण्डयोः। हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे। अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषः सस्पृहं। वृत्ततः सुन्दरं कर्तृविश्वम्भरस्तस्य वश्यो हरिर्जायते सत्वरम्। श्री विष्णु नारायण बृहस्पति अच्युतार्पणमस्तु। ओम वासुदेवं हृषीकेशं वामनं जलशायिनं जनार्दनं हरिकृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुम् अनन्तमजमव्ययं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेत्तारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुम् आनन्दं वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानदं परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय स भवेद् वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रायणसहस्राणि कन्यादानशतानि च गवां लक्षसहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। अथ श्री नारायण नामावली स्तोत्रम्। नारायणाय शुद्धाय
शाश्वताय ध्रुवाय च भूतभव्यभवेशाय शिवाय शिवमूर्तये शिवयोनिः शिवाद्याय शिवपूज्यतमाय च घोररूपाय महते युगान्तकरणाय च विश्वाय विश्वदेवाय विश्वेशाय महात्मने सहस्रोदरपादाय सहस्रनयनाय च सहस्रबाहवे चैव सहस्रवदनाय च शुचिस्रवाय महते ऋतुसंवत्सराय च ऋगयजुःसामवक्त्राय अथर्वशिरसे नमः ऋषिकेशाय कृष्णाय द्रुहिणोरुक्रमाय च बृहद्वेगाय तारक्ष्याय वराहायैकशृङ्गिणे शिपिविष्टाय सत्याय हरएथशिखण्डिने हुताशायूर्ध्ववक्त्राय रौद्रानीकाय साधवे सिन्धवे सिन्धुवर्षघ्ने देवानां सिन्धवे नमः गरुत्मते त्रिनेत्राय सुधर्माय वृषाकृते सम्राडुग्रे संकृताय विरजे संभवे भवे वृषाय वृषरूपाय विभवे भूर्भुवाय च दीप्तसृष्टाय यज्ञाय स्थिराय स्थविराय च अच्युताय तुषाराय वीराय च शमाय च जिष्णवे पुरुहूताय वसिष्ठाय वराय च सत्येशाय सुरेशाय हरएथशिखण्डिने बर्हिषाय वरेण्याय वसवे विश्ववेधसे किरीटिने सुकेशाय वासुदेवाय सुष्मिणे बृहदुक्थ्यसुषेणाय युग्मे दुन्दुभये तथा भये सखाय विभवे भरद्वाजे भयाय च भास्कराय च चन्द्राय पद्मनाभाय भूरिणे पुनर्वसुभृतत्वाय जीवप्रभविषाय च वषट्काराय स्वाहाय स्वधाय निधनाय च ऋचे च यजुषे साम्ने त्रैलोक्यपतये नमः श्रीपद्मायात्मसदृशे धरणीधारणे परे सौम्यस्वरूपाय सौम्येषु मनसे नमः विश्वाय च सुविश्वाय विश्वरूपधराय च केशवाय सुकेशाय रश्मिकेशाय भूरिणे हिरण्यगर्भाय नमः सौम्याय वृषरूपिणे नारायणाग्र्यवपुषे पुरुहूताय वज्रिणे वर्मिणे वृषसेनाय धर्मसेनाय रोधसे मुनये ज्वरमुक्ताय ज्वराधिपतये नमः अनेत्राय त्रिनेत्राय पिङ्गलाय विदुर्मिणे तपोब्रह्मनिधानाय युगपर्यायिणे नमः शरणाय शरण्याय भक्तेष्टशरणाय च नमः सर्वभवेशाय भूतभव्यभवाय च पाहि मां देवदेवेश कोऽप्यजोषि सनातनः एवं गतोऽस्मि शरणं शरण्यं ब्रह्मयोनिनां स्तव्यं स्तवं स्तुतवतस्तत्तमो मे प्रणश्यत अथ श्री बृहस्पति स्तोत्र ओम अस्य श्री बृहस्पति स्तोत्रस्य गृत्समदर्षिः अनुष्टुप् छन्दः बृहस्पतिर्देवता बृहस्पतिप्रीत्यर्थं जपे विनियोगः गुरुर्बृहस्पतिर्जीवः सुराचार्यो विदाम्बरः वागीशोधिषणो दीर्घ श्मश्रुः पीताम्बरो युवा सुधादृष्टिर्ग्रहाधीशो ग्रहपीडापहारकः दयाकरः सौम्यमूर्तिः सुरार्च्यः कोमलद्युतिः लोकपूज्यो लोकगुरुर्नीतिज्ञो नीतिकारकः तारापतिश्चाङ्गिरसो वेदवेद्यः पितामहः भक्त्या बृहस्पतिं स्मृत्वा नामान्येतानि यः पठेत् अरोगी बलवान् श्रीमान् पुत्रवान् स भवेन्नरः जीवेद्वर्षशतं मर्त्यः पापं नश्यति यः पूजयेत् गुरुदिने पीतगन्धाक्षताम्बरैः पुष्पदीपोपहारैश्च पूजयित्वा बृहस्पतिं ब्राह्मणान् भोजयित्वा च पीडाशान्तिर्भवेत् गुरोः अथ श्री बृहस्पति कवचम् अस्य श्री बृहस्पति कवच स्तोत्र मंत्रस्य ईश्वर ऋषिः अनुष्टुप् छन्दः गुरुर्देवता
गम्बीजं श्रीशक्तिः क्लीं कीलकं गुरुप्रीत्यर्थं जपे विनियोगः। अभीष्टफलदं देवं सर्वज्ञं सुरपूजितं अक्षमालाधरं शान्तं प्रणमामि बृहस्पतिं। बृहस्पतिः शिरः पातु ललाटं पातु मे गुरुः कर्णौ सुरगुरुः पातु नेत्रे मे भीष्टदायकः जिह्वां पातु सुराचार्यो नासां मे वेदपारगः मुखं मे पातु सर्वज्ञो कंठं मे देवता गुरुः भुजावाङ्गिरसः पातु करौ पातु शुभप्रदः स्तनौ मे पातु वागीशः कुक्षिं मे शुभलक्षणः नाभिं देवगुरुः पातु मध्यं पातु सुखप्रदः कटिं पातु जगद्वन्द्य ऊरू मे पातु वाक्पतिः जानुजङ्घे सुराचार्यो पादौ विश्वात्मकस्तथा अन्यानि यानि चाङ्गानि रक्षेन्मे सर्वतो गुरुः इत्येतत् कवचं दिव्यं त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत्। अथ श्री अच्युताष्टकम्। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः। कृष्ण गोविंद हे राम नारायण श्रीपते वासुदेव जित श्रीनिधे अच्युतानंत हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक राक्षसक्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभू पुण्यताकारणः लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो गस्त्यसम्पूजितो राघवः पातु माम् धेनुकारिष्टको निष्टकृतवेषिणां केशिहा कंसहृद् वंशिकावादकः पूतनाकोपकः सूरजाखिलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युदुद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्रावृडम्भोदवत् प्रोल्लसद्विग्रहम् वन्यया मालया शोभितोरःस्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चितैः कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत् कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषः सस्पृहं वृत्ततः सुन्दरं कर्तृविश्वम्भरस्तस्य वश्यो हरिर्जायते सत्वरम्। श्री विष्णु नारायण बृहस्पति अच्युतार्पणमस्तु। ओम वासुदेवं हृषीकेशं वामनं जलशायिनं जनार्दनं हरिकृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकं अव्यक्तं शाश्वतं विष्णुम् अनन्तमजमव्ययं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं
वेत्तारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुं आनन्दं वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानदं परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय स भवेद् वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रायणसहस्राणि कन्यादानशतानि च गवां लक्षसहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। अथ श्री नारायण नामावली स्तोत्रम्। नारायणाय शुद्धाय शाश्वताय ध्रुवाय च भूतभव्यभवेशाय शिवाय शिवमूर्तये शिवयोनिः शिवाद्याय शिवपूज्यतमाय च घोररूपाय महते युगान्तकरणाय च विश्वाय विश्वदेवाय विश्वेशाय महात्मने सहस्रोदरपादाय सहस्रनयनाय च सहस्रबाहवे चैव सहस्रवदनाय च शुचिस्रवाय महते ऋतुसंवत्सराय च ऋगयजुःसामवक्त्राय अथर्वशिरसे नमः ऋषिकेशाय कृष्णाय द्रुहिणोरुक्रमाय च बृहद्वेगाय तारक्ष्याय वराहायैकशृङ्गिणे शिपिविष्टाय सत्याय हरएथशिखण्डिने हुताशायूर्ध्ववक्त्राय रौद्रानीकाय साधवे सिन्धवे सिन्धुवर्षघ्ने देवानां सिन्धवे नमः गरुत्मते त्रिनेत्राय सुधर्माय वृषाकृते सम्राडुग्रे संकृताय विरजे संभवे भवे वृषाय वृषरूपाय विभवे भूर्भुवाय च दीप्तसृष्टाय यज्ञाय स्थिराय स्थविराय च अच्युताय तुषाराय वीराय च शमाय च जिष्णवे पुरुहूताय वसिष्ठाय वराय च सत्येशाय सुरेशाय हरएथशिखण्डिने बर्हिषाय वरेण्याय वसवे विश्ववेधसे किरीटिने सुकेशाय वासुदेवाय सुष्मिणे बृहदुख्यसुषेणाय युग्मे दुन्दुभये तथा भये सखाय विभवे भरद्वाजे भयाय च भास्कराय च चन्द्राय पद्मनाभाय भूरिणे पुनर्वसुभृतत्वाय जीवप्रभविषाय च वषट्काराय स्वाहाय स्वधाय निधनाय च ऋचे च यजुषे साम्ने त्रैलोक्यपतये नमः श्रीपद्मायात्मसदृशे धरणीधारणे परे सौम्या सौम्यस्वरूपाय सौम्येषु मनसे नमः विश्वाय च सुविश्वाय विश्वरूपधराय च केशवाय सुकेशाय रश्मिकेशाय भूरिणे हिरण्यगर्भाय नमः सौम्याय वृषरूपिणे नारायणाग्र्यवपुषे पुरुहूताय वज्रिणे वर्मिणे वृषसेनाय
धर्मसेनाय रोधसे मुनये ज्वरमुक्ताय ज्वराधिपतये नमः अनेत्राय त्रिनेत्राय पिङ्गलाय विदुर्मिणे तपो ब्रह्मनिधानाय युगपर्यायिणे नमः शरणाय शरण्याय भक्तेष्टशरणाय च नमः सर्वभवेशाय भूतभव्यभवाय च पाहि मां देवदेवेश कोऽप्यजोषि सनातनः एवं गतोऽस्मि शरणं शरण्यं ब्रह्मयोनिनां स्तव्यं स्तवं स्तुतवतस्तत्तमो मे प्रणश्यत अथ श्री बृहस्पति स्तोत्र ओम अस्य श्री बृहस्पति स्तोत्रस्य गृत्समदर्षिः अनुष्टुप् छन्दः बृहस्पतिर्देवता बृहस्पतिप्रीत्यर्थं जपे विनियोगः गुरुर्बृहस्पतिर्जीवः सुराचार्यो विदाम्बरः वागीशोधिषणो दीर्घ श्मश्रुः पीताम्बरो युवा सुधादृष्टिर्ग्रहाधीशो ग्रहपीडापहारकः दयाकरः सौम्यमूर्तिः सुरार्च्यः कोमलद्युतिः लोकपूज्यो लोकगुरुर्नीतिज्ञो नीतिकारकः तारापतिश्चाङ्गिरसो वेदवेद्यः पितामहः भक्त्या बृहस्पतिं स्मृत्वा नामान्येतानि यः पठेत् अरोगी बलवान् श्रीमान् पुत्रवान् स भवेन्नरः जीवेद्वर्षशतं मर्त्यः पापं नश्यति यः पूजयेत् गुरुदिने पीतगन्धाक्षताम्बरैः पुष्पदीपोपहारैश्च पूजयित्वा बृहस्पतिं ब्राह्मणान् भोजयित्वा च पीडाशान्तिर्भवेत् गुरोः अथ श्री बृहस्पति कवचम् अस्य श्री बृहस्पति कवच स्तोत्र मंत्रस्य ईश्वर ऋषिः अनुष्टुप् छन्दः गुरुर्देवता गम्बीजं श्री शक्तिः क्लीं कीलकं गुरुप्रीत्यर्थं जपे विनियोगः अभीष्टफलदं देवं सर्वज्ञं सुरपूजितं अक्षमालाधरं शान्तं प्रणमामि बृहस्पतिं बृहस्पतिः शिरः पातु ललाटं पातु मे गुरुः कर्णौ सुरगुरुः पातु नेत्रे मे भीष्टदायकः जिह्वां पातु सुराचार्यो नासां मे वेदपारगः मुखं मे पातु सर्वज्ञो कंठं मे देवता गुरुः भुजावाङ्गिरसः पातु करौ पातु शुभप्रदः स्तनौ मे पातु वागीशः कुक्षिं मे शुभलक्षणः नाभिं देवगुरुः पातु मध्यं पातु सुखप्रदः कटिं पातु जगद्वन्द्य ऊरू मे पातु वाक्पतिः जानुजङ्घे सुराचार्यो पादौ विश्वात्मकस्तथा अन्यानि यानि चाङ्गानि रक्षेन्मे सर्वतो गुरुः इत्येतत् कवचं दिव्यं त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् अथ श्री अच्युताष्टकम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः कृष्ण गोविंद हे राम नारायण श्रीपते वासुदेव जिता श्रीनिधे अच्युतानंत हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक राक्षसक्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभू पुण्यता कारणः
लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो गस्त्य सम्पूजितो राघवः पातु माम्। धेनुकारिष्टको निष्टकृतवेषेणां केशिहा कंसहृद् वंशिकावादकः पूतनाकोपकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा। विद्युदुद्योतवत् प्रस्फुरद्वाशसं प्रावृडम्भोदवत् प्रोल्लसद्विग्रहम्। वन्ययामालया शोभितोरः लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे। कुञ्चितैः कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत् कुण्डलं गण्डयोः। हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे। अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषः सस्पृहम्। वृत्ततः सुन्दरं कर्तृविश्वम्भरस्तस्य वस्यो हरिर्जायते सत्वरम्। श्री विष्णु नारायण बृहस्पति अच्युतार्पणमस्तु। ओम वासुदेवं हृषीकेशं वामनं जलशायिनं जनार्दनं हरिकृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुम् अनन्तमजमव्ययं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेत्तारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुम् आनन्दं वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानदं परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय स भवेद् वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रायणसहस्राणि कन्यादानशतानि च गवां लक्षसहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। अथ श्री नारायण नामावली स्तोत्रम्। नारायणाय शुद्धाय शाश्वताय ध्रुवाय च भूतभव्यभवेशाय शिवाय शिवमूर्तये शिवयोनिः शिवाद्याय शिवपूज्यतमाय च घोररूपाय महते युगान्तकरणाय च विश्वाय विश्वदेवाय विश्वेशाय महात्मने सहस्रोदरपादाय सहस्रनयनाय च सहस्रबाहवे चैव सहस्रवदनाय च शुचिस्रवाय महते ऋतुसंवत्सराय च ऋगयजुः सामवक्त्राय अथर्वशिरसे नमः
ऋषिकेशाय कृष्णाय द्रुहिणोरुक्रमाय च बृहद्वेगाय तारक्ष्याय वराहायैकशृङ्गिणे शिपिविष्टाय सत्याय हरएथशिखण्डिने हुताशायूर्ध्ववक्त्राय रौद्रानीकाय साधवे सिन्धवे सिन्धुवर्षघ्ने देवानां सिन्धवे नमः गरुत्मते त्रिनेत्राय सुधर्माय वृषाकृते सम्राडुग्रे संकृताय विरजे संभवे भवे वृषाय वृषरूपाय विभवे भूर्भुवाय च दीप्तसृष्टाय यज्ञाय स्थिराय स्थविराय च अच्युताय तुषाराय वीराय च शमाय च जिष्णवे पुरुहूताय वसिष्ठाय वराय च सत्येशाय सुरेशाय हरएथशिखण्डिने बर्हिषाय वरेण्याय वसवे विश्ववेधसे किरीटिने सुकेशाय वासुदेवाय सुष्मिणे बृहदुख्यसुषेणाय युग्मे दुन्दुभये तथा भये सखाय विभवे भरद्वाजे भयाय च भास्कराय च चन्द्राय पद्मनाभाय भूरिणे पुनर्वसुभृतत्वाय जीवप्रभविषाय च वषट्काराय स्वाहाय स्वधाय निधनाय च ऋचे च यजुषे साम्ने त्रैलोक्यपतये नमः श्रीपद्मायात्मसदृशे धरणीधारणे परे सौम्या सौम्यस्वरूपाय सौम्येषु मनसे नमः विश्वाय च सुविश्वाय विश्वरूपधराय च केशवाय सुकेशाय रश्मिकेशाय भूरिणे हिरण्यगर्भाय नमः सौम्याय वृषरूपिणे नारायणाग्र्यवपुषे पुरुहूताय वज्रिणे वर्मिणे वृषसेनाय धर्मसेनाय रोधसे मुनये ज्वरमुक्ताय ज्वराधिपतये नमः अनेत्राय त्रिनेत्राय पिङ्गलाय विदुर्मिणे तपोब्रह्मनिधानाय युगपर्यायिणे नमः शरणाय शरण्याय भक्तेष्टशरणाय च नमः सर्वभवेशाय भूतभव्यभवाय च पाहि मां देवदेवेश कोऽप्यजोषि सनातनः एवं गतोऽस्मि शरणं शरण्यं ब्रह्मयोनिनां स्तव्यं स्तवं स्तुतवतस्तत्तमो मे प्रणश्यत अथ श्री बृहस्पति स्तोत्र ओम अस्य श्री बृहस्पति स्तोत्रस्य गृत्समदर्षिः अनुष्टुप् छन्दः बृहस्पतिर्देवता बृहस्पतिप्रीत्यर्थं जपे विनियोगः गुरुर्बृहस्पतिर्जीवः सुराचार्यो विदाम्बरः वागीशोधिषणो दीर्घ श्मश्रुः पीताम्बरो युवा सुधादृष्टिर्ग्रहाधीषु ग्रहपीडापहारकः दयाकरः सौम्यमूर्तिः सुरार्च्यः कोमलद्युतिः लोकपूज्यो लोकगुरुर्नीतिज्ञो नीतिकारकः तारापतिश्चाङ्गिरसो वेदवेद्यः पितामहः भक्त्या बृहस्पतिं स्मृत्वा नामान्येतानि यः पठेत् अरोगी बलवान् श्रीमान् पुत्रवान् स भवेन्नरः जीवेद्वर्षशतं मर्त्यः पापं नश्यति नश्यति यः पूजयेत् गुरुदिने पीतगन्धाक्षताम्बरैः पुष्पदीपोपहारैश्च पूजयित्वा बृहस्पतिं ब्राह्मणान् भोजयित्वा च पीडाशान्तिर्भवेत् गुरोः अथ श्री बृहस्पति कवचम् अस्य श्री बृहस्पति कवच स्तोत्र मंत्रस्य ईश्वर ऋषिः अनुष्टुप् छन्दः गुरुर्देवता गम्बीजं श्री शक्तिः क्लीं कीलकं गुरुप्रीत्यर्थं जपे विनियोगः अभीष्टफलदं देवं सर्वज्ञं सुरपूजितं अक्षमालाधरं शान्तं प्रणमामि बृहस्पतिं बृहस्पतिः शिरः पातु ललाटं पातु मे गुरुः कर्णौ सुरगुरुः पातु नेत्रे मे भीष्टदायकः जिह्वां पातु सुराचार्यो नासां मे वेदपारगः मुखं मे पातु सर्वज्ञो कंठं मे देवता गुरुः भुजावाङ्गिरसः पातु करौ पातु शुभप्रदः
स्तनौ मे पातु वागीशः कुक्षिं मे शुभलक्षणः नाभिं देवगुरुः पातु मध्यं पातु सुखप्रदः कटिं पातु जगद्वन्द्य ऊरू मे पातु वाक्पतिः जानुजङ्घे सुराचार्यो पादौ विश्वात्मकस्तथा अन्यानि यानि चाङ्गानि रक्षेन्मे सर्वतो गुरुः इत्येतत् कवचं दिव्यं त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत्। अथ श्री अच्युताष्टकम्। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः। कृष्ण गोविंद हे राम नारायण श्रीपते वासुदेव जिता श्रीनिधे अच्युतानंत हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक राक्षसक्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभू पुण्यताकारणः लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो गस्त्यसम्पूजितो राघवः पातु माम् धेनुकारिष्टको निष्टकृतवेषिणां केशिहा कंसहृद् वंशिकावादकः पूतनाकोपकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युदुद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्रावृडम्भोदवत् प्रोल्लसद्विग्रहम् वन्यया मालया शोभितोरःस्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चितैः कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत् कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषः सस्पृहं वृत्ततः सुन्दरं कर्तृविश्वम्भरस्तस्य वश्यो हरिर्जायते सत्वरम्। श्री विष्णु नारायण बृहस्पति अच्युतार्पणमस्तु। ओम वासुदेवं हृषीकेशं वामनं जलशायिनं जनार्दनं हरिकृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकं अव्यक्तं शाश्वतं विष्णुम् अनन्तमजमव्ययं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेत्तारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुं
आनन्दं वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानदं परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय स भवेद् वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रायणसहस्राणि कन्यादानशतानि च गवां लक्षसहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। अथ श्री नारायण नामावली स्तोत्रम्। नारायणाय शुद्धाय शाश्वताय ध्रुवाय च भूतभव्यभवेशाय शिवाय शिवमूर्तये शिवयोनिः शिवाद्याय शिवपूज्यतमाय च घोररूपाय महते युगान्तकरणाय च विश्वाय विश्वदेवाय विश्वेशाय महात्मने सहस्रोदरपादाय सहस्रनयनाय च सहस्रबाहवे चैव सहस्रवदनाय च शुचिस्रवाय महते ऋतुसंवत्सराय च ऋगयजुःसामवक्त्राय अथर्वशिरसे नमः ऋषिकेशाय कृष्णाय द्रुहिणोरुक्रमाय च बृहद्वेगाय तारक्ष्याय वराहायैकशृङ्गिणे शिपिविष्टाय सत्याय हरएथशिखण्डिने हुताशायूर्ध्ववक्त्राय रौद्रानीकाय साधवे सिन्धवे सिन्धुवर्षघ्ने देवानां सिन्धवे नमः गरुत्मते त्रिनेत्राय सुधर्माय वृषाकृते सम्राडुग्रे संकृताय विरजे संभवे भवे वृषाय वृषरूपाय विभवे भूर्भुवाय च दीप्तसृष्टाय यज्ञाय स्थिराय स्थविराय च अच्युताय तुषाराय वीराय च शमाय च जिष्णवे पुरुहूताय वसिष्ठाय वराय च सत्येशाय सुरेशाय हरएथशिखण्डिने बर्हिषाय वरेण्याय वसवे विश्ववेधसे किरीटिने सुकेशाय वासुदेवाय सुष्मिणे बृहदुख्यसुषेणाय युग्मे दुन्दुभये तथा भये सखाय विभवे भरद्वाजे भयाय च भास्कराय च चन्द्राय पद्मनाभाय भूरिणे पुनर्वसुभृतत्वाय जीवप्रभविषाय च वषट्काराय स्वाहाय स्वधाय निधनाय च ऋचे च यजुषे साम्ने त्रैलोक्यपतये नमः श्रीपद्मायात्मसदृशे धरणीधारणे परे सौम्या सौम्यस्वरूपाय सौम्येषु मनसे नमः विश्वाय च सुविश्वाय विश्वरूपधराय च केशवाय सुकेशाय रश्मिकेशाय भूरिणे हिरण्यगर्भाय नमः सौम्याय वृषरूपिणे नारायणाग्र्यवपुषे पुरुहूताय वज्रिणे वर्मिणे वृषसेनाय धर्मसेनाय रोधसे मुनये ज्वरमुक्ताय ज्वराधिपतये नमः अनेत्राय त्रिनेत्राय पिङ्गलाय विदुर्मिणे तपो ब्रह्मनिधानाय युगपर्यायिणे नमः शरणाय शरण्याय भक्तेष्टशरणाय च नमः सर्वभवेशाय भूतभव्यभवाय च पाहि मां देवदेवेश कोऽप्यजोषि सनातनः एवं गतोऽस्मि शरणं शरण्यं ब्रह्मयोनिनां स्तव्यं स्तवं स्तुतवतः
तत्तमो मे प्रणश्यत। अथ श्री बृहस्पति स्तोत्र। ओम अस्य श्री बृहस्पति स्तोत्रस्य गृत्समदर्षिः अनुष्टुप् छन्दः बृहस्पतिर्देवता बृहस्पति प्रीत्यर्थं जपे विनियोगः। गुरुर्बृहस्पतिर्जीवः सुराचार्यो विदाम्बरः वागीशोधिषणो दीर्घ श्मश्रुः पीताम्बरो युवा सुधादृष्टिर्ग्रहाधीशो ग्रहपीडापहारकः दयाकरः सौम्यमूर्तिः सुरार्च्यः कोमलद्युतिः लोकपूज्यो लोकगुरुर्नीतिज्ञो नीतिकारकः तारापतिश्चाङ्गिरसो वेदवेद्यः पितामहः भक्त्या बृहस्पतिं स्मृत्वा नामान्येतानि यः पठेत् अरोगी बलवान् श्रीमान् पुत्रवान् स भवेन्नरः जीवेद्वर्षशतं मर्त्यः पापं नश्यति नश्यति यः पूजयेत् गुरुदिने पीतगन्धाक्षताम्बरैः पुष्पदीपोपहारैश्च पूजयित्वा बृहस्पतिं ब्राह्मणान् भोजयित्वा च पीडाशान्तिर्भवेत् गुरोः। अथ श्री बृहस्पति कवचम्। अस्य श्री बृहस्पति कवच स्तोत्र मंत्रस्य ईश्वर ऋषिः अनुष्टुप् छन्दः गुरुर्देवता गम्बीजं श्री शक्तिः क्लीं कीलकं गुरुप्रीत्यर्थं जपे विनियोगः। अभीष्टफलदं देवं सर्वज्ञं सुरपूजितं अक्षमालाधरं शान्तं प्रणमामि बृहस्पतिं। बृहस्पतिः शिरः पातु ललाटं पातु मे गुरुः कर्णौ सुरगुरुः पातु नेत्रे मे भीष्टदायकः जिह्वां पातु सुराचार्यो नासां मे वेदपारगः मुखं मे पातु सर्वज्ञो कंठं मे देवता गुरुः भुजावाङ्गिरसः पातु करौ पातु शुभप्रदः स्तनौ मे पातु वागीशः कुक्षिं मे शुभलक्षणः नाभिं देवगुरुः पातु मध्यं पातु सुखप्रदः कटिं पातु जगद्वन्द्य ऊरू मे पातु वाक्पतिः जानुजङ्घे सुराचार्यो पादौ विश्वात्मकस्तथा अन्यानि यानि चाङ्गानि रक्षेन्मे सर्वतो गुरुः। इत्येतत् कवचं दिव्यं त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत्। अथ श्री अच्युताष्टकम्। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः। कृष्ण गोविंद हे राम नारायण श्रीपते वासुदेव जिता श्रीनिधे अच्युतानंत हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक राक्षसक्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभू पुण्यताकारणः लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो गस्त्यसम्पूजितो राघवः पातु माम् धेनुकारिष्टको निष्टकृतवेषिणां केशिहा कंसहृत् वंशिकावादकः पूतनाकोपकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युदुद्योतवत् प्रस्फुरद्वाशसं
प्रावृडम्भोदवत् प्रोल्लसद्विग्रहम् वन्यया मालया शोभितोरः स्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चितैः कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत् कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषः सस्पृहं वृत्ततः सुन्दरं कर्तृविश्वम्भरस्तस्य वश्यो हरिर्जायते सत्वरम्। श्री विष्णु नारायण बृहस्पति अच्युतार्पणमस्तु।